नमस्ते प्रणाम। त का हाल बा भाई लोग। हम आशा करब कि रउआ लोगन ठीक होगा। आज एगो गाना हम टुनटुन भैया के बारे में बताएब, जो कि टुनटुन भैया के एगो गाना आइल बाटे कि जल ढारे जादू जी अइले, जो कि TSP म्यूजिक चैनल पर आइल बाटे। बहुत ही धमाकेदार गाना बाटे, म्यूजिक बड़ा बेजोड़ बाटे। एगो पुराना धुन इनके वायरल भई रहे बहुत पहले, वही धुनवा पर बाटे। आशा ना हमके विश्वास बाटे कि गानवा चली कि अखड़ा में पहलवानी हो खेला, तलवारी तन तानी हो खेला, अखड़ा में पहलवानी हो खेला, तलवार तन तानी। यह धुन पर बाटे भैया। तो रुआ लोगन जाई और TSP म्यूजिक सर्च करी और टुनटुन भाई के गानवा वो दबा के शेयर करी और दबा के सुनी। बड़ा मज़ेदार म्यूजिक बाटे। हम अभी सुन के आवतानी, सुने में बड़ा मज़ा हमके आई। और अभी हम वीडियो बनावतानी रउआ लोगन के जानकारी खातिर। वीडियो बनवला के बाद फिर सजा के सुने हम गानवा के। अब ईयरफोन दोनों तरफ है ना, दोनों तरफ लगा के सुने। बड़ा मज़ेदार म्यूजिक बाटे ओकर। तो रउआ लोगन जाई सुनिए और शेयर करी। बोल बम के गाना बाटे, एकर में कोई जातिवाद गाना नहीं है। भोले बाबा की कृपा से सब सही बाटे। और रउआ लोगन जाई और गाना खूब सुनिए। जय भोजपुरिया समाज। नमस्ते।